ननद जी हमके कहती हो बिहारी भौजी है आहा गाना में बहुत मनस्ती बढ़िया लगा के सुनती हो। चलो करे बहनी ओढ़निया संभार के नौआ तो गावे ओढ़निया संभार के लेकिन ओढ़निया तो कब आजकल जल्दी से कोई लेवे नहीं करे ओढ़नी है। हाँ आजकल तो जरा जरा से कपड़ा ना भर के लोग पहिरे ला दिखावे खातिर टीआरपी बढ़ावे खातिर। हाँ गाना के हिसाब से लोग जियत तब वो जियत केहू बना देला सनिया मिर्जा के नथुनिया पर केहू बना देला के सारी कमरिया ला चलच करे केहू कला ही हंस देला केहू के ले बन ओढ़निया संभाल के चलल करो डायरेक्ट नहीं कह पावना लोग तो यही से बोल के कहल जाला गाना गा के लोग कह देला केहू कहला बगल वाली जान मारे ले जब जानवा मार ले तो का मानो फायदा है। हाँ नहीं तो एक से कहानी है केहू कहला हमके भंगिया नहीं पिसाई है गणेश के पापा अपने नैहर चलिए आई आज के जमाना के नैहर अरे ना भर के बाद पैसा रहे तो नैहर बा नहीं तो रोज नैहर खरीद ले पैसा दे के हो। अरे कहावत है दुनिया भर के कहाल के हिसाब से कहा मन होला जन्म करेले ठीक है बा ना मनो बैठले बने का करब। हाँ चलो ठीक बा फिर करब सांझ ले जान लो। हाँ ठीक बा पा लगी।